दहशतगर्दी जो वाक़ियो कोयटा के अंदर बलूचिस्तान के अंदर पेश आयो है। ये कोयटा का मुसाफ़िर बसी जाफ़र एक्सप्रेस जेका पेशावर वञी रही हुई, बोलान वेझो उन ते दहशतगर्दनि हमलो कयो आहे। दहशतगर्दी हिकु भेरो ॿीहर मुल्क में ज़ुबैर साहब कर खणे पई, तव्हां छा मौक़िफ़ आहे हिन ते? इंतहाई अफ़सोस जो ही हिकिड़ो सॼो मामिलो आहे ऐं ही बलूचिस्तान जे अंदरि ही पहिरियों भेरो इहो कोन्हे को। ऐं जेका दहशतगर्दी जा जेके वाक़िया सॼे मुल्क में थी रहिया आहिनि आहे उहा सिधी सी दहशतगर्दी, पर उन्हनि जा जेके सबब आहिनि उहे कुझु मुख़्तलिफ़ आहिनि। जेका KP जे अंदरि या जेके तालिबान जी जेका दहशतगर्दी आहे उनजो सबब के ॿिया आहिनि। हीअ जेका बलूचिस्तान जे अंदरि जेका सूरत हाल आहे इहा घणे भाङे असांजी अंदरूनी मामलनि जे करे इहा अहिड़े क़िस्म जा वाक़िया पेश अची रहिया आहिनि। इन खां पहिरीं बि खोड़ सारनि पोरियतनि खे हुते शहीद कयो वियो आहे, काफ़ी सिक्योरिटी फोर्सिस जे जवाननि ते हिते हमला थिया आहिनि। उनखां अलावा काफ़ी खोड़ सारा जेके दहशतगर्दी जा मामला आहिनि उहे थियनि था ऐं हिते वरी कुझु मुख़्तलिफ़ ग्रुप आहिनि जेके ज़िम्मेवारी बि क़बूल कंदा रहनि था। सो हीअ अजीब नोयत जो हिकिड़ो दहशतगर्द जो वाक़ियो आहे जो हिकिड़ी ट्रेन वञे पई थी जाफ़र एक्सप्रेस ऐं उनखे पहिरियां पटड़ी खे उॾायो थो वञे ऐं ज़ाहिर आहे जॾहिं पटड़ी उॾामे थी त ट्रेन बीहे थी। उनखां पोइ ट्रेन ते फायरिंग थिए थी। फायरिंग जे नतीजे में जेको ट्रेन जो ड्राइवर आहे उहो शायदि हाणे ॿुधाइनि पिया त उहो मारिजी वियो आहे ऐं पोइ उहो दहशतगर्दनि उन ट्रेन खे यरगमाल बणाए वरितो। हाणे उहा ज़ाहिर आहे इहा ट्रेन यरगमाल चइजे या माना उन ते हमिलो चइजे, छाकाणि त जॾहिं पटड़ी उॾामी वञे त पोइ त ट्रेन हूअं बि अॻिते कोन थी वञी सघे। त मुंहिंजे ख़्याल में इहो सिक्योरिटी इदारनि जे लाइ वॾो चैलेंज हूंदो त उहे हिते कामयाबु तरीक़े सां ऑपरेशन कनि त जीअं हिकु त दहशतगर्दनि खे चिथियो वञे ऐं ॿियो त जेको जानी नुक़सानु आहे उहो घटि मां घटि थिए। छाकाणि त हिन क़िस्म जे जेके शयूं थींदियूं आहिनि जंहिंमें माण्हुनि खे होस्टेज कयो वेंदो आहे उते ॾाढी क्रिटिकल सूरत हाल हूंदी आहे। उते सिक्योरिटी इदारनि जे लाइ ऑपरेशन करणु एॾो सवलो कोन हूंदो आहे, छाकाणि त उनमें 500 खां वधीक इन में मुसाफ़िर सवार आहिनि। त मां सम्झां थो त बलूचिस्तान हुकूमत खे जे लाइ बि इहो इम्तिहान आहे ऐं गॾोगॾु जेको आहे उहो सिक्योरिटी इदारनि जे लाइ बि इन हवाले सां इंतिहाई उन्हनि जे लाइ आज़माइश जो वक़्तु आहे त कहिड़े नमूने सां हिन दहशतगर्दी खे मुंहुं ॾियनि था। ऐं उन सां गॾोगॾु जेको असुलु मामिलो उहो इहो आहे त बलूचिस्तान जे हवाले सां असांजे इदारनि खे, असांजी रियासत खे, असांजी हुकूमत खे कुझु संजीदगी सां सोचणो पवंदो। हिन वक़्तु वॾे अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त सॼे मुल्क में जेके चारई सूबा आहिनि उते कंहिं न कंहिं क़िस्म जी हिकिड़ी अजीब क़िस्म जी कैफ़ियत उते मौजूदु आहे। KP जे अंदरि तव्हां ॾिसो दहशतगर्द हमला थी रहिया आहिनि, तालिबान जी उते वरी इंटरफेरेंस वधी रही आहे। बलूचिस्तान जो मामिलो जेको आहे उहो कहिड़े नोयत सां उते अहसास महरूमी जी बुनियाद ते शयूं थी रहियूं आहिनि। पंजाब जी त वरी सॼी होॾ पंहिंजी जाइ ते आहे, पर जेको साउथ पंजाब में जेको असरु थी रहियो आहे उहो बि तव्हांखे ख़बर आहे। ऐं सिंध सां त असां खां त पाणी ते वरी असां सां दहशतगर्दी कई पई वञे। त मुंहिंजे ख़्याल में इन दहशतगर्दी जे समूरनि सबबनि खे ख़तमु करण जी ज़रूरत आहे। दहशतगर्द तॾहिं ख़तमु थींदो जॾहिं तव्हां दहशतगर्दी जा सबब ख़तमु करे सघंदो। उनजे लाइ बलूचिस्तान खे जे मामले खे जेको आहे उहो इंतिहाई संजीदगी सां ॾिसण जी ज़रूरत आहे।